चल गा, बड़ दिन हो गे, दीदी भाटो घर ती गे नहीं हों, जाके देखन दे का बूता चलत हे का नहीं। अरे देखे बहिनी हो, हमर घर सरपंच ह पहा हे तब के निकले हावे। अतेक बेर ले ओकर दर्शन नहीं हे। घर बन के एको कन संसो फिकर नहीं गौकी। ये कहाँ जाथे, कहाँ जाथे, कोन जन बहिनी। कब के चाय पिए हे, कब के निकले हावे। काम के बेरा यहाँ। ये देखे, अतिक बेर ले ओकर बेरा नहीं होय गौकिन। मरे असन हावय ओकर घर में, तइसे असकट लागे मोला गौकिन वो। तरास लागे बहिनी, तरास लागे। आई? तोला का हो गे, बड़बड़ बड़बड़ करत हस? तोला का हो गे, कहि कथस सरपंच? यहाँ दे पहा हे तब के निकले हवस, आहा डहन के बेरा, यहाँ डहन आ गे, कोई घूमे के बेरा हे वो? सरपंचिन, हाँ? बात अइसन हे, घर के बात ह घर में चलथे। अइसे? ते बड़र बड़र करत रहिबे, त दुनिया तोला का कही? आई सुनत हस, मोला का कही अइसे कहिके ते ह कथस, पहा हे तब के निकले हे बहिनी ले देखे सरपंच कहाथे, आई ये घर भर में हमर घर कोन हे कमइया हो? देख, मैं ह ना, 15 साल हो गे मैं ह सरपंचगिरी करत हूँ, आज तक के मोला कोई गांव में कोई एक शब्द बोले नहीं हे। अउ ते घर के बोलथस। हाँ, अक्की लागे तोर सरपंचगिरी वो, ये पर घर को आज सबो बोहा गे हावे, अक्की लागे तोर सरपंच करइया। ए चुप! अंते तंते मत गोठियाय कर। कबो, कबो, कबो। का? सारी चीज ला कमात हो बहिनी हो, खेत खार सबे चीज ला। एक ठन बनिहार दिहारे में नहीं जाते कर गुन ला देख। एती आ। आई का हो गे का तो? हमर घर का के कम हे? हाँ? पैसा हे, धान हे, बनिहार के कोई अंकाल नहीं हे। सुनत हस सरपंच, हमर तो भगवान के दे सबो चीज हावे, तेला दुनिया जानत हे। आई, मैं ह बनिहार तिहारे जात हूँ, उंकर घर एक दिन गे रिहिस हावे। आज नहीं जाओ भौजी सरपंचिन अइसे कहि दिस, मैं गली गली कोतवाली सरी रात दिन बनिहार तिहारत रहूँ। जइसे 250-300 में कोई आदमी बनिहार तोला नहीं मिलत हे, 500 लगा के ले, आज के आज बनिहार ककरो मिल जाही। हाँ, बड़ बनी देवई हे बहिनी, 500 में बनिहार तिहार हूँ, सबो धन दौलत तो हा, सबो हो जाही। ये सरपंच ह, सुनत हस? हाँ। ते हा तोर सरपंची करबे, ते हमर घर बर चरवाहा नहीं बन। ए, निकल जाओ। सरपंचिन, हाँ? चरवाहा के साथ मत कर। काबर बाप अउ बेटा के नहीं पटे अउ दूसरा घर के जीव ला लानबे, ये भी परेशान होथे। सुनत हस सरपंच? हाँ। हमर घर का चीज के कमी हो? नौकर रहिथे, हमर घर कोई नहीं हे। बेटा बरोबर कमाही, बेटा बरोबर रही हो। सबसे बढ़िया हमला हे, काबर एक तो हमर लोग न लइका, एक तो भाई खतम हो गे, ओकर एक झन लइका हे, तेला हम पढ़ात लिखात हवन, ओही ला हम समझत हन हमर लइका कहिके। अउ ते कथस दुनिया भर के, तेकर ले मते अच्छा पढ़ा लिखा अउ बनिहार भुतिहार से काम ला निकाल ले सरपंचिन। सुनत हस सरपंच? हाँ। लइका ह घलोक पढ़इया हे वो। मैं कतिक ला बनिहार खोजत हूँ, घर बुता ल देखथूँ त खेत डहन ह बोहा जाथे, खेत डहन जाथूँ त घर बुता बोहा जाथे। ते कइसनो करके चरवाहा खोज दे वो। अइसे हे त कहाँ हे गुड्डी हा? आई अपने अपन महाप्रसाद घर डहन निकले हवे, ले बलात हूँ यहाँ। हाँ। ये पूजा, पूजा बेटी आवो। आई काय माँ, का हो गे वो? काय माँ, का कहि कथस बेटी? तोर बारे में गारी खात तोर बाबूजी बला, चल घर डहा जल्दी। आई हाँ माँ, चल माँ। चलिया। आई ये सरपंच लइका आ गे वो। आ गे। प्रणाम बाबूजी। खुशी रहो। कहाँ गे रहे हो? बाबूजी, मैं अपन सहेली मन से घूमे गे रहे। ते सहेली मन ला छोड़, अब पढ़ाई में ते ध्यान लगा। ठीक हे बाबूजी। काबर? दुनिया भर जात रहिबे तोर संगवारी साथी मन करा, तब एक तो परीक्षा के टेम हे, ते बने ढंग से पढ़बे लिखबे, पास होबे, है नी? हाँ बाबूजी। त होइस वो? आई होइस होइस कहि कथस, ते हा कहाँ जाहूँ कहि कहत रहे, मोर बात ला मान ते, चरवाहा खोज के आ ते, कसनो करके ला। ठीक हे, तुहरो बात ला मैं मानथों। हाँ। अउ मैं जात हूँ तुहर बर नौकर खोजे बर। मिलही तो ठीक, नहीं मिलही तो ठीक। सुनत हस सरपंच? हाँ। मिलही त ठीक, नहीं मिलही ठीक, कइसे कथस? आज ते कहाँ चले, जब्बे नौकर मिलही तभे ते घर में आबे वो खोज के। नहीं, सामान हे काकरो दुकान में जाहूँ, फट लेके ला लाहूँ। अइसन तो बात नहीं। अउ जब्बे खोजबे तभे ते हा घर में आबे कहत हे। ठीक, तोरो बात मानथों। मैं जब्बे खोजहूँ तब्बे आहूँ, यदि चरवाहा नहीं मिलही, कुआं में कूद के मर जाहूँ। ते कइसे गोठियाथस सर, कहाव? त ते ओसे कहत हस तो। आई त तोला कोन मरे ल कहत हे, तोला सरम वरम लगथे त नहीं लगे कथे। त एक काम हे, तुम रहो घर में, मैं नौकर खोजे जात हूँ। अरे जात। ए, बेटी मास्टर। काय गा? अरे, एकाध झन नौकर तो बता जी। हाँ, नौकर कथस ना। हाँ। एक झन टूरा हा, ई गली गली में किंजरत रहिस हे, मोला कोई नौकर रख ले, वइसे कहय। हाँ। उही ल पता लगा ले अउ पूछ ले कहाँ के, वो नया नया दिखत रहिस हे। अइसे? हाँ। नाम वाम जानथस जी? हाँ, वो हा प्रेम नाम बतात रहिस हे। हाँ, अउ कतन गिस हे? ई डहर, उती डहर गे हे। चल ठीक हे, जात हूँ ना। हाँ, ले जा। चलो संगवारी, कथे न गांव में मोर घर हे ना खेत में खार हे। अउ आज एक बीता पेड़ा मोर, जब तक कहूँ कनी कमाहूँ, तब तक मोर पेट नी भर संगवारी। कोई जगह हे मोला रोजी मजूरी करे चले लगही। दिखे बर तो दिखथे रे संगी, दिखे बर तो दिखथे रे संगी, बीता भर के पियत भर ले मन। लगथे ही गांव के दाऊ असन लगत हे, ई खोजत हे तइसे लगथे। गांव भैया मन बताइसे, ई डहान निकले हे कहिके। एक भाखा जाके मैं पूछ लेथों। खुशी रह बाबू, खुशी रह। मैं जेन आदमी ल खोजत रहेंव, हाँ। प्रेम के नाम हे ओकर। ई डहान गिस कथे, ओला देखे हस का? सुनत हस? हाँ। ओ प्रेम तो मिही हरों दाऊ। अच्छे? हाँ। ते नौकर लगबे जी? हाँ, लगहूँ, काबर नी लगहूँ मैं, हाँ। ते बता, तोर कीमत बता, पैसा में लगबे कि धान में, महीना वाले कि सलेना? सुनत हस दाऊ, ना ये गांव में मोर घर हे, ना खेत में खार हे। मोला पैसा नहीं चाहिए, ना धान कोदो नहीं चाहिए, मोला सिर्फ एक बीता पेट भर खाना चाहिए अउ अंग भर कपड़ा चाहिए दाऊ। बड़ा दुख की बात हे, एकर गांव में खेत ना खार, ना घर ना दुआर, ना एक झन के परिवार नहीं हे। बड़ा सोचने की बात हे बाबू रे। एक काम हे, मोर के रहते यहाँ लग जाबे काम में, तोर काम सही सही हो जाही, त मोरो एक ठन वादा हे। का वादा दाऊ? ते बने बने कमाबे धमाबे, मोर घर में रहबे, 2 एकड़ जमीन, एक बैल जोड़ी, एक मकान, हाँ। अउ कोई तरफ से तोर बर शादी कर दूं खोज के। का होही दाऊ जी? है नी? हाँ। चल, हमर घर जाबो। ले चल दाऊ जी। जा।